लोग नमस्ते प्रणाम, कैसन बनी जा। रउआ सभे के हमार चैनल विश्वास शक्ति फिल्म्स में स्वागत बा। रउआ सभे के बीच आज सुबह बहुत ही सुंदर जबरदस्त बवाल एगो सावन के गीत रिलीज भइल बा, जौन एल्बम के नाम ह भोला संग गौरा, जौन अपन मधुर आवाज से गईले बारे आप सभी का प्यारा दुलारा और चहेता गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी ने, और गीत के लिखले बानी कृष्णा बेदर्दी जी ने, और म्यूजिक से सजेले बाड़े आर्यन शर्मा जी ने। ये गीत इतना जबरदस्त कि रउआ सब सुनम तो रउआ सब के दिल मगन हो जाई। और वो गीत के रिलीज कईल गईल बा प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट चैनल पर। ये गीत इतना सुंदर और प्यारा बा कि आप सभी कहीं भी सुन सकीला जा। अगर रउआ सभी ये गीत के सुनल चाहतन जा तो जाई जा प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट चैनल सर्च करी जा आ गाना के भरपूर आनंद ली जा। तब तक खातिर मिलतन जा अगला वीडियो में। रउआ सब के हमार वीडियो कैसन लागल, अगर अच्छा लागल तो अपन राय हमारे कमेंट बॉक्स में दी जा। और ऐसे ही डेली अपडेट पावल चाहतनी तो हमारे वीडियो के सब्सक्राइब कर ली जा। तब तक खातिर मिलतन जा अगला वीडियो में। हर हर महादेव।